जय जोहार संगवारी हो, मैं संतोषी स्वागत करत हूँ आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, अष्टमी के दिन के पूजा मोर ए प्रकार से होए, देख सकत हो आप मन। अब ये माता रानी जेन हे, हमेशा इंकर पूजा आराधना करत हूँ। अब ये देवी हे जेन सिद्ध शक्तिपीठ हथनी कला के देवी माता हरे। तो मैं हा पूजा पाठ करे के बाद, घर के काम निपटाए के बाद फिर मैं हा जावत हवं मंदिर। तो मंदिर मैं जावत हवं हथनी कला के ही मंदिर। हमेशा मैं जेन हे जाते रहिथंव हथनी कला के मंदिर, काबर कि मोर गांव से थोड़े ही दूर में हवय। अउ ये जेन हे हमर मन के असली ससुराल हरे हथनी सोढ़ार। तो यहाँ पे सामने में जेन भागवत कथा भी चलत हे, तो हमन ह अंदर के तरफ जात हन। अउ ये ठाकुर समाज के द्वारा लाए गई जेन हेवय माता रानी के मूर्ति हरे। अउ ये जेन लाए हे वो हमर मन के गोतियार परिवार घर हे, जो दादाजी रहिस हवय वो ह लेके आ रहिस हे। अभी तो वो दुनिया में नहीं हे, लेकिन पूरा ठाकुर समाज जेन हे इंखर मन के पूजा आराधना करत हे। अउ राजनीतिक जेन पार्टी हे उंखर द्वारा भी अब अच्छा से समर्थन मिलत हे, तो मंदिर के विकास जेन हे बहुत ही ज़्यादा होवत हवय। तो देख सकथो आप मन, पहली बहुत छोटे से ही रहिस हे, लेकिन अब जेन हे चारों तरफ माता के मंदिर दरबार जेन हे लगत हे। दूर दूर से लोग अपन मनोकामना जेन हे मांगे बर, मनौती मांगे बर आथे अउ सफल भी होथे संगवारी हो। काबर कि मैं बचपन से ही माता रानी के भक्ति करत हवं। मोर पास, मैं ह यहाँ मोर बुआ के ससुराल भी हवय, तो आत रहे मैं बचपन से यहाँ, अउ वहीं से मनौती मानत रहे हव, तो मोर तो हर मनोकामना जेन मोर माता रानी पूरा करे हे। तो मैं अच्छा से पूजा आराधना जेन हे हमन ह तीनों झन ह कर लिए हन। ओखर बाद ये नंदी महाराज हे, नंदी महाराज के कान में हमेशा कुछ न कुछ बोले से नंदी महाराज भी मनोकामना पूरी करथे। तो हवन यज्ञ जेन हे हो गे रहिस संगवारी हो। ओखर बाद दिखात हव आप मन ला, मैं हा ऊपर लेके चलत हव जहाँ जोत कलश जलत हे। अउ मोर मइके के मन भी बहुत ज़्यादा संख्या में आथे, काबर कि वो भी ठाकुर परिवार से ही बहुत ज़्यादा हवय मइके म, तो सबे झन मन आ रहिस हे। फिर परिक्रमा जेन हे मैं हा कर लेथव चारों तरफ, ये देखव। अउ वहाँ से भी रसीद जेन हे कटथे, मोर बाबूजी भी बहुत ज़्यादा रसीद यहाँ के लिए काटथे। अउ दूर दूर से सब जोत जलवावत हवय। तो देखव संगवारी हो, कितना अच्छा से चंद्रहासिनी माता के जेन हवय ना, वही प्रकार से यहाँ पर भी बने हवय ज्योति कलश। ओकर बाद अंदर में भी हे, तो चलो दिखात हव। अउ माता के इतना शक्ति रहिथे संगवारी हो कि एकदम से जैसे अग्नि जलत हे, वही प्रकार से अंदर के जेन लौ ह रहिथे। लेकिन माता के शक्ति के कारण हर इंसान जेन हवय यहाँ पर भक्ति भावना से परिपूर्ण हे। बहुत ही अच्छा जगराता होथे, हर चीज होथे यहाँ पे। तो देखो कलश जलत हवय, कतना अच्छा ज्योति कलश। माता रानी के दरबार में हर भक्त की पुकार यहाँ पूरा मन्नत होथे संगवारी हो। तो हमन दोनों झन जेन हे पूजा पाठ कर लेथन। अउ अभी अभी यहीं पे जेन हमर मन के गोतियार खत्म भी हो रहिस हवय, तो जल्दी से नहावन करे रहिस हवय, एकरे कारण नवरात्रि लग जही करके। तो माता रानी के जेन जोत कलश हे वहाँ पर भी हमन ह पूजा पाठ कर लेथन। अउ अठवाई भी यहाँ पे नीचे में चढ़े रहिस हवय, तो बहुत ज़्यादा संख्या हो जाथे, एकर कारण जेन हे अठवाई ये मेरा नहीं मिल पावय। तो नारियल भी मैं यहाँ पे चढ़ा दियों प्रसाद के लिए, जेन मोला मिलत हे। तो ये देखो, हमन ह चढ़ा दिए हवन। अब ये प्रकार से जेन मैं हर साल जेन हे आथव संगवारी हो, साल में दो बार जेन हवय यहाँ लगथे माता रानी के जेन मंदिर हे। वैसे मोर पतिदेव हमेशा 2 दिन 4 दिन में तो जाते रहिथे, ज़्यादा दूर नहीं हे। तो ओखर बाद फिर भोलेनाथ के मंदिर हवय इही मेरन, तो शमी पत्र जेन हे पीछे म बहुत बड़े पेड़ हवय, ओमा से मैं तोड़े हव अउ चढ़ा देथन, काबर कि भगवान शंकर ला शमी पत्र बहुत ही प्रिय लगथे संगवारी हो। तो कुछ न कुछ जेन हे अपन लिए लेके आना चाही, और जो भी दान दक्षिणा हे वो हमेशा करते रहना चाही। परमात्मा ओखर से ज़्यादा जेन हवय देथे, तो कभी कंजूसी नहीं करना चाही। अपन जीवन के, अपन परिवार के, सबके सुरक्षा, सबके हित बर जेन हवय भगवान के स्मरण जरूरी हवय। तो ये देखव कितना अच्छा लगत हवय। तो भोलेनाथ के मैं पाँव पड़ लेथव, और हमन दोनों झन जेन हवय नंदी महाराज के कान में भी ये करे हन, बात बोले हन। ओखर बाद ये साईनाथ महाराज हे, देखव कितना अच्छा हे साईनाथ महाराज जी हा। ओखर बाद जेन हे आप मन ला दिखात हव, ये हरे हमर परदादा ससुर, जेन हा लाए रहिस हवय ये दुर्गा मैया ला। तो हमला गर्व होथे संगवारी हो कि हमन हा ऐसे वंशज, ऐसे कुल म आके जन्म ली, मतलब मोर शादी होइस हे, मोर ससुराल बनिस हवय, अउ मोला बहुत ही अच्छा लगथे, आनंद आथे। तो ये देखव, यही है हमर मन के परदादा ससुर जी। तो ये गांव ला छोड़ के जेन हे थोड़ा से दूर गांव में जेन हे हमर जेन परदादा जी हे रहिस हे, अउ वो ह यहाँ आगे रहिस हवय। तो ये सब हमर मन के गोतियार हे, ये गांव में सब ससुराल हे। तो पूरा परिवार जेन हे हमर यही हे। अउ हमन ह जेन आए हन ना, जेन गांव में, वो गांव में सिर्फ हमर जेन परदादा जी रहिस हवय, ओखर तीन झन बेटा रहिस हे। बाकी सब झन मन ह यही हथनी सोढ़ार में ही हमर मन के परिवार मन हवय। तो थोड़ा से ही हमर मन के गांव में हमी मन हन, बाकी ST, SC अउ OBC cast के मन ह हमर गांव में हवय ज़्यादा। तो देखो, सामने में इतना अच्छा मेला मड़ई जैसे रौनक दिखत हवय ना, बहुत ही सुंदर। मेन गेट के बाद जेन हवय, ए मेर देख सकथव आप मन, जो सामग्री चाहिए आप मन ला मिल जही। तो दूर दूर से मनौती माने बर यहाँ आथे, आप भी एक बार आओ संगवारी हो। अउ मुंगेली म सिद्ध शक्ति पीठ माता हथनी कला देवी माता हे, बिराजे हे, अउ शक्ति माई भी बिराजे हे। तो ये हनुमान जी भी बहुत बड़े बने हे। तो चलो फिर मैं चलत हूँ, अउ आगे के वीडियो जेन हे दूसर वीडियो म मैं ह दिखाहूँ संगवारी हो, काबर कि बहुत बड़े लंबा हो जही, एखर वजह से मैं ह बस थोड़े से दिखात हूँ। अगर आप मन ला वीडियो पसंद आही तो चैनल सब्सक्राइब करिहा, लाइक करिहा, शेयर करिहा। तो देखो कितना अच्छा जेन हवय सजे हुए हे माता के दरबार ह। अउ अभी लगभग समय हो गए हवय, 4 बज गए हवय। तो मैं आगे की ओर जेन हे मैं ह जाहूँ माता रानी के दर्शन करे बर। तो माता रानी के वीडियो ला आप ला आने वाला वीडियो में दिखाहूँ संगवारी हो। तो हमन देख ला, मोर बाबू के साथ में मैं ह जात हूँ, ओकर पापा जी में गाड़ी ला चलावत हे। तो मुंगेली में बहुत ही अच्छा अच्छा शक्तिपीठ भी हे अउ विराजे हवय। तो चलो संगवारी हो, यही हंसी खुशी के साथ मिलबो आने वाला वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।